स्कूल में हथिन 4 गो मास्टर। सर 5 गो। हाँ हमर लगा के हथिन 5 गो मास्टर। आ तोहिन चारों के हम यहाँ हकवल काहे से तोहिन जान रहला। अब तो हकवाला तो अब तो जानवा हमनी के की पता। ना जाने है तो चुप रहा। अरे पगला गेलन की एक सामने हेडमास्टर बैठल है और एकरा कोई फर्क नहीं पड़ रहल, हंस रहल है। और तो हमर बीच कुछ बोलिए नहीं। एक तोर मुआ गम को मुआ के रुमाल से ढाक के राख। हाँ तो हम कह कि तोहिन के हम काहे डाक ले से ने। सर हाँ एक बात पूछो। पूछ। तोहे हमीन के यहाँ काहे डाक ले हक। धोथरा खाए गए की ओहटा न बता रहा थे। रोज रोज गिरा सब तोहिन के शिकायत कर रहा थुन, एहे खातिर हम बोलियो। अच्छा अच्छा ना एक शिकायत तो ऐसा हो कि मास्टर आए के क्लास में सुतो थुन। अरे राम राम यहाँ तोरे बात है लो पाने सर। नहीं सर हम तो क्लास में जागो ही है। हाँ एकदम जागो है, लेकिन घंटिया लगल के बाद जागो है। घंटी बाज तो फिर दूसर क्लास में जीवा फिर वहाँ जाके फिर सुतवा। नहीं सर की नहीं एटा सच लगो। हाँ ठीक है खेल है घंटिया के बाद ने हमरे घंटिया हो हमरे जगवे हो। तो चाहे बोल ले चाहे हंस ले। एक तो जैसे कुर्सी से गिर गया तुम आराम के। सब नींद में फरना गलत है फिर तो अंग्रेजी के मास्टर है क्या ने? हेयर्स ककरा कहथिन हेयर्स ई आइस कोनटा लगे ई टीथ कोनटा ले इटा सब गलत गलत बता रहे। ते अंग्रेजी के मास्टर है क्या और अंग्रेजी नहीं जाने हैं तो जाने की है खाली हंसे ले। आ तो है पता चलल है कि तुम खाली आगू के गिदरवन के पढ़ो ही। नहीं सर के कहलो। अच्छा तो हमें झूठ बोल रही है। मने मर्दे हम इटा नहीं बुझे पार रहल हो कि खाली आगू के गिदरवन के पढ़वे के की मतलब। पिछू के गिदरवन रोजे रोजे शिकायत कर रहलथिन कि सर वो आवो हथुन और आगू उठन के पढ़ा के चल जा हथुन, इटा की मतलब। मर्दे इतनी भुटका हथिन ने तो पीछू गिदरवन के नहीं भूल के पार हथिन तो आगू उठन के पढ़ा के चल जाथिन। अरे मर्दे तो खड़ा हो तो कते छोटी तनी देखो ये खड़ा हो। खड़े तो ही हो तो खड़ा ही मन तखन से तो खड़े ही है। हाँ बैठो ये से मुड़िया टेबुल से टकरा जाए। देख मर्दे बात ऐसा हो कि तुम कुर्सी में बेंच में टेबुल में जहाँ खड़ा है के पढ़ाना हो पढ़ाओ मकिन सबके पढ़ाओ। तो है एक काम करा अपन दोनों गोड़वन में बांस बनवाला। इटा की उपाय दे रहा माने कोई आदमी बांस बांधता है तो गिर के मुड़ कपार नहीं फोड़ लेते और संगे संगे गोड़ों हाथ तोड़ लेते अपन। अरे माने कोई आदमी नाटा है तो काल मजाक उड़ो। अजीब बुड़बक जैसन बात करो थी। बुड़बक के लगन की कुछ ज्यादा बोल रहे तो नहीं तो बुड़बक के बुड़बक नहीं बोलबे तो की बोलबे होशियार बोलबे की। तुम कुछ ज्यादा नहीं बोल रहा है की कर लेबे बहुत कुछ कर लेबो की कर लेबे बहुत कुछ कर लेबो नहीं नहीं की कर लेबे बहुत कुछ कर लेबो कर के देखा चल बाहर ये देखा ने बैठ तू बैठ न तो भाई दो टणिया लड़ लिया जाए वहाँ कुश्ती धोनी फिर मुड़ का पार फोड़ लिया अपन अपन। एकरा समझाए दहक तो है एकरा की समझेबे मैं लड़ाकू तो तोय है के तोय तोरा यह खातिर हां कोल गेल हो। काल एगो गिदर के बाप आइल ले सही सलामत आइल ले बेचारा लहंगा लहंगा गेल है। हमरा पता चल मार पीट कर ले उनकर से मने हद कर देले तोहनी। ई तो हालत चल रहल स्कूलवा के। तोहनी के लक्षण नहीं सुधरलो तो नौकरिया से निकाल दो ओकरा भीख मांगिया रोड में तोहनी सब। ए रबड़ हो रबड़ हो हिया ककरो ठिन रबड़ हो। रबड़ से तो की काम हो मिटाना है की मिटाना हो। गलती है एक जगह सोच लिए मिटा के सुधार लिए चल कोई बात नहीं थुकवे से मिटा लो। ये की? पगला गेल हन की थूक से मटोल जाए छी। तो ओकर से दिक्कत की है? कोई दिक्कत ना, पागले हन की। हम तो एक बार तो इनके रजिस्टरवा में थूक से मटोल ही। एक बार तोहर रजिस्टरवा में तोहर नाम के जगह अपन नाम लिख दे रही, फिर थुकवा से मटा के तोहर नाम लिख दिलियो। लागो हो हेडमास्टर साहब के थूक से एलर्जी हो। अच्छा अब थूक से ना मटेगो सर जी, अब थूक से करियो मटेगो सर जी। सर जी, सर जी आँखिया तो खोलल हथिन सर जी।